कि जेन जेन मुखिया मन हे कांग्रेस में, ओला भाजपा में लाए के षड्यंत्र हे। अब जेन बोए हे तेला तो काटही ना, यहू तो हे। भाई, आज चैतन्य के महतारी रोवत हे, मोर बेटा जेल में चल दिस करके। 1-1.5 साल, 2 साल पहिली मोरो महतारी रोए रहिथे। जतना ठेकेदारी हे, सरकारी ठेकेदारी, मोला एक ठेकेदार बताओ छत्तीसगढ़िया कि ये छत्तीसगढ़िया ठेकेदार हे, ये ठेकेदारी करथे। एक विभाग में नहीं मिले आप ला। जतना उद्योग खुले, छत्तीसगढ़िया ल काय कही, तुम्हर लायक नहीं हे। हमन 50 एकड़, 100 एकड़ के जोतनदार हन, लेकिन ये मन हमन ला लोन नहीं दे, हमन ला रोकथे छेकथे। जेन मन लोटा धर के आए, तेन मन के बड़े बड़े उद्योग बन गे, 100-100 करोड़ रुपया साल के पीटत हे ओमन, अउ मोर लइका मन वो उद्योग में नौकरी नहीं कर पावत हे। कितना शर्म के बात हे। आज भी देखो, नियम हे, अगर तैं मोर भुइयां ले हस, तो मोला परमानेंट नौकरी देबे। अरे, परमानेंट तो परमानेंट, ठेकेदार के अंडर में नौकरी नहीं देवत हे। ये स्थिति हे, दर दर के ठोकर खावत हे, भैया मोर उद्योग में भुइयां गे, मोला नौकरी दो, लेकिन नौकरी नहीं देवत हे। तब कोन बोलही, जब भाजपा के नेता मन ओकर आवाज नहीं उठावत हे, कांग्रेस के नेता मन ओकर आवाज नहीं उठावत हे, तब एक दल खड़े होए हे, एक संगठन खड़े होए, वो संगठन के नाम छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे। तो जबरदस्ती सिंधी ल मार देबोन, पंजाबी ल काट देबोन, तैं हा छत्तीसगढ़ी बोल, आज तक कोई नहीं बोले तोला छत्तीसगढ़ी बोले ल पड़ही, नहीं बोले। निवेदन करथन भैया हो, तुमन आन प्रदेश ले आए हो, तो इहाँ के बोली भाखा ला अपनाओ। ये जेन भुइयां हे, ये तुम्हर पेट ला पालत हे, इहाँ के संस्कृति ला अपनाओ। हमर बोली भाखा ला एमन अड़हा के बोली भाखा हे बोलथे, हमर खान पान ला एमन हीनथे, हमर तीज तिहार ला एमन हीनथे। तेकर पाए के छत्तीसगढ़िया क्रांति सेना देखावत हे, देख, ये हमर तीज तिहार हे, ये हमर हरेली हे, ये हमर तिहार हे। अउ मोला गर्व हे अपन तिहार के ऊपर में। विश्व के सबले सर्वश्रेष्ठ संस्कृति अगर कहीं के हे, तो वो ये छत्तीसगढ़ प्रदेश के माटी के। इही कांग्रेस, ओकर मुंह में जुबान नहीं रहिस, सब मुद्दा में बोलथे। काबर नहीं बोलिस, जब पचपेड़ी नाका के नाम ला बदलिस, कटोरा तालाब के नाम ला बदलिस, कांग्रेस काबर नहीं बोलिस? या वो समय भाजपा काबर नहीं बोलिस? आज भाजपा काबर नहीं बोलत हे? कोई समाज देवत हे ना आवेदन ला, इश्तिहार ला कोई समाज देवत हे ना। लेकिन यहाँ के जेन मुख्यमंत्री, चाहे भाजपा के, चाहे एकर पहली कांग्रेस के, कोन रहिस? छत्तीसगढ़िया। काकर वोट से बने? छत्तीसगढ़िया। वो चौक चौराहा के नाम काकर नाम से? मोर पुरखा मन के धराए नाम हे या मोर पुरखा मन के नाम हे, वो नाम ला तुम बदल देवत हो। तुमन कोंदा कस, राष्ट्रीय राजनीतिक दल कोंदा कस बैठे हो, तब तो अंतस पिराथे ना, है ना? विश्व के सबसे सर्वश्रेष्ठ अगर संस्कृति कोई है तो वो छत्तीसगढ़ के संस्कृति है। अउ हमन अपन कुरिया के भीतरी में देवता धामी के पूजा करथन, तुलसी चौरा में अपन नांगर बखर ला धो मांज के रख के पूजा करथन, गुरहा चीला खाथन अउ ड्यूटी में निकल जाथन। अरे।